कि सुता के तोरा पलंग पो हाँ हम तोर बाल से खेलल चाहतनी। अच्छा लगा के करुआ तेल हाँ अरे जा तोरा हम रात भर पेलल चाहतनी। वाह रे लबरी, तू कौना चीज से पेल बे? तोर लगे बा हथियार? मतलब का बताई भाई लोग, लवरी सन के का हो गइल बा यार। एकनी के बाप भाई बिड़ियावा ना देखेला का? आए बात तो सही है। नहीं लवरी आगाड़ी सोचताड़ी सन ना पिछाड़ी सोचताड़ी सन। देखो इतना खतरनाक वीडियो लड़की होके कदू पेलल चाहता नहीं। अब तो नहीं बताओ लोग इकेंगे पेली। तो हमार शॉर्ट वीडियो देख के तो वो लोग खूब इंजॉय कैनी, लेकिन अब वो लोग की डिमांड पर हम लेके आगे बानी बड़ा वीडियो और बड़ा मजा, जेमे हम ये जितना इंस्टाग्राम के छिनरी बाड़ी सन छोटकी से लेके बड़की के इस सब के ओकनीय के भाषा में हम जवाब देवे वाला बानी। तो वीडियो के शुरू से लेके लास्ट तक जरूर देखी। अच्छा रे लबरी, अभी सही से जवान हो जो, ओकरा बाद अपना देवरा के नामे करी है। मतलब का बताई, एके टिप में तो चिहूर जेबू। झाटे ने चूची बातें ऊंची मतलब का बताई भाई लोग, एकर बैकग्राउंड देखे तो तोनी के साफ पता चलत होई कि कोनो फैक्ट्री में काम करे वाली मेहरारू हुई है, लेकिन एकर चाल से हमरा बुझाता नू कि फैक्ट्री के सारा स्टाफ एकरा के लेत हुई। अच्छा स्टाफ तो स्टाफ मालिको लेत हुई। जे छिनरी के चाल लौकता वीडियो में। बताओ ई सब साला सोशल मीडिया पर कोयला के का जरूरत आए? बस लाइक व्यू खातिर ई सब कोयला से लवरी सन के पैसे एगो दूगो ना मिलेला। बस एगो तो इज्जत जाता, फर्म जाता, और फिर भी बस लाइक व्यू चाहिए। जा सरे लवरी तोनी के का कहीं। अब इनकरा के देखी लोग, बुझाता कि जैसे मिर्गी के दौरा पड़ल बा। वाह आजकल का हो गइल बा छौड़ी सन के रे। आए मुंह ना गाड़ सब जाने के चढ़ल बा हीरोइन बने के बुखार। वाह सब जाने हमार पालिए बन जेबू लोग। ना ना ठीक बा, बुझाता कि सो गाइस ये है देखो चने, ना आप लोगों ने देखे होंगे और ना खाए होंगे। तो ये माया के चने हैं। ना ना हमनी के कहाँ देखले बानी सन, हमनी के तो मंगल ग्रह से आइल बानी सन। अच्छा भइल कि तू बता देलू। का कैमरामैन तू चना देखले बड़ी? ना हो भैया, ई कहाँ देखले बानी कबो हम। हमनी के देखले नहीं। अच्छा भइल तू बता देलू, बहुत अच्छा। कई वीडियो में इतना ही। अगर वीडियो वालों के अच्छा लगा होगा तो वीडियो के लाइक और शेयर जरूर कर देम, और फेसबुक पर देखा तानी तो पेज के फॉलो, और यूट्यूब पर देखा तानी तो चैनल के सब्सक्राइब कर देम। धन्यवाद।